जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ के कोयला कारोबारी मन ऊपर छापा, बिलासपुर, कोरबा, रायगढ़ अउ जांजगीर चांपा के कोलवाशरी अउ कोल डिपो पहुंचिस अफसर, स्टॉक म गड़बड़ी के जांच। भगवंत मान के शादी आज, पंजाब आम आदमी पार्टी के प्रभारी राघव चड्ढा पहुंचिस सीएम आवास। पीएम मोदी आज वाराणसी म 3 दिवसीय अखिल भारतीय शिक्षा समागम के करही उद्घाटन। कर्नाटक म दू समुदाय के बीच झगड़ा ले भड़किस हिंसा, दुकानन म तोड़फोड़ के बाद बड़े सभा म लगिस रोक, स्कूल कॉलेज बंद। ओबीसी म समान आरक्षण के मामला, सरकार ह संबंधित आयोग ल फेर दिस विस्तार, 6 महीना बाद बढ़िस कार्यकाल। टीएमसी सांसद महुआ मोइत्रा ह दीस एफआईआर दर्ज कराए के चुनौती, कहिन पितृसत्तात्मक ब्रह्मवादी दृष्टिकोण वाले भारत म नइ रहना चाहूं। दिल्ली म 62 लाख रुपए के 500 और 1000 के पुराना नोट के संग एक शख्स गिरफ्तार। काली विवाद बर बोलिन सीएम शिवराज, कोनो के भावना ला आहत नइ पहुंचाना चाहिए। महाराष्ट्र म भारी बारिश जारी, एनडीआरएफ के 17 टीम तैनात करे गइस। भारत इंग्लैंड के बीच पहली टी20 मुकाबला आज खेले जाही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।